वल्लाहु अकबर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कैफ़ तकफ़ुरून बिल्लाहि व कुन्तुम अमवाता फ़अहयाकुम सुम्मा युमीतुकुम सुम्मा युहयीकुम सुम्मा इलैहि तुरजऊन। सदक़ल्लाहुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनु सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। ईमानी जज्बे सां दिल जी गहराइन सां ऐं वॾे आवाज़ सां सलाह शरीफ़ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिही व बारिक व सल्लिम वसल्लि कज़ालिका अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन व अला आलिहिम व अस्हाबिहिम व अहलि बैतिहिम व ज़ुर्रिय्यातिहिम अजमईन। अज़ीज़ाने गिरामी, मुझा बुजुर्ग ऐं भाइरो, अल्लाह ताला पंहिंजो फज़ल फरमायो जो तव्हां असांखे हिन पिंडाल में जमो करे का घड़ी क़ुरान शरीफ़ जे ॿुधण ॿुधाइण जी सआदत बख़्शी। अल्लाह ताला खां दुआ आहे त अल्लाह ताला तव्हां सां समूरनि जी हाज़िरी पंहिंजी बारगाह में मंज़ूर मक़बूल फरमाए। ऐं असांजे बिरादर हाफ़िज़ मोहम्मद क़ासिम साहब जूं महिनतूं अल्लाह क़बूल फरमाए ऐं जिन भी हिन जलसे में माली या जानी ताउन कियो आहे, दुआ कयो त अल्लाह ताला सभिनि जे रिज़्क़ में, रोज़ीअ में, बचन ॿारनि में बरकतूं नसीब फरमाए। अज़ीज़ाने गिरामी, असां सब मुसलमान आहियूं, सब प्यारे नबी मोहम्मद करीम जा ग़ुलाम आहियूं। सभिनी कलमो भरियो आहे, पढ़ो त सयूं कलमो। ला इलाहा इल्लल्लाहु
मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हाणे कलमे पढ़ण हूंदो, मुसलमान थियण हूंदो, प्यारे नबी मोहम्मद करीम जी गुलामी कबूल करण हूंदो, पांजी मर्जी से जिंदगी गुजारनी नाहे और हिन हस्ती रहमत बरकत नूरानियत वारे कुरान मजीद जे चहेते प्यारे नबी मोहम्मद करीम जे ताबेदारी में जिंदगी बसर करनी आ। तदें असां तहां दुनिया में भी आबाद शादाब थींदास त आखिरत में भी अल्लाह साईं तहां असांजा बेड़ा ही पार फरमाईंदो। पर जेकॾहिं को छड़ी कलमो दो भरे, को छड़ी पाण के मुसलमान दो सदाए, को छड़ी हरू भरू प्यारे नबी मोहम्मद करीम जी गुलामी जी दावा तो करे, कुरान शरीफ जे चहेते जिंदगी नथो बसर करे, मोहम्मद करीम जी ताबेदारी नथो करे, अल्लाह जी ज़ात जो कसम आ यो कलमो भरण, यो मुसलमान सदायण, या प्यारे नबी मोहम्मद करीम जी गुलामी जी कूड़ी दावा करण इनके को फायदो न दींदी। यो दुनिया में भी रुसवा ऐं ख्वारा, कब्र क़यामत में भी रत जा फड़ा रोया। असांखे पांजी मर्जी ते जिंदगी बसर करनी ना है। असांखे कुरान शरीफ जो चयो मञणो आहे, असांखे प्यारे नबी मोहम्मद करीम जी ताबेदारी करनी आहे। जिन शैन को कुरान मजीद मना तो करे उन्हनि को रुकजी वञणो आहे, जिन शैन जो कुरान मजीद हुकुम तो करे उन्हनि खे लब्बैक करे अखियुनि ते रखणो आहे, जिन शैन को प्यारो नबी मोहम्मद करीम मना तो करे उन को रुकजी वञणो आहे, जिन शैन जो प्यारो नबी मोहम्मद करीम हुकुम तो फरमाए मा आताकुम रसूल फखुज़ूहु व मा नहाकुम अन्हु फंतहू। इन में ही असांजे लाइ कामयाबी आ, इन में ही तहां असांजे लाइ इज्जत आ, इन में ही तहां असांजे लाइ बिनी जहाननि जी भलाई आ। अॼु इरादो कयो चो इंशाअल्लाह ताला कुरान मजीद जे चहेते ऐं प्यारे नबी मोहम्मद करीम जे हुकुम ते पंहिंजी जिंदगी बसर कंदासीं। अॼु अफ़सोस सां चवणो थो पए सदायूं मुसलमान, सदायूं प्यारे नबी मोहम्मद करीम जा गुलाम, पढ़ूं ॾींहं रात कलमा, पर हालत यह लगी पई आ न कुरान मजीद तो वणे न प्यारो नबी मोहम्मद करीम तो नऊज़ बिल्लाह वणे। नजर था क्यों मुसलमानन ॾे त ॾींहं रात कुरान शरीफ जी नाफरमानी में था जिंदगी गुज़ार, ॾींहं रात प्यारे नबी मोहम्मद करीम जी नाफरमानी में था जिंदगी गुज़ार। अॼु रोअण जहिड़ो हाल थी वियो आहे मुसलमाननि जो। वाइज़ बि ॿुधूं था, कुरान मजीद भी ॿुधूं था, प्यारे नबी मोहम्मद करीम जा फरमान भी ॿुधूं था, पर एक कन को ॿुधी बे कन को कढी था छॾियूं। अल्लाह जी ज़ात जो कसम आ, ही वाइज़, ही जलसा, ही प्रोग्राम
को फ़ाइदो न ॾींदा जेसि ताईं असां तव्हां पाण में अमल पैदा न कंदासीं। नबी साईं फरमायो मां उन्हनि माण्हुनि जे मथां फरियादी थी बीह रहंदुमि जिन माण्हुनि क़ुरान मजीद ॿुधो त सयूं पर क़ुरान मजीद ते अमल न कयो। क़ुरान मजीद में अल्लाह साईं फरमायो वक़ाल रसूल या रब इन्न कौम इत्तखज़ू हाज़ल क़ुरआन महजूरा। और मुझे प्यारे नबी आयत सगोरी तिलावत कई। साईं फरमायो उन्हनि माण्हुनि जे मथां मां क़यामत जे ॾियारे अल्लाह जी कोरट में फरियाद कंदुमि ओ मुंहिंजा अल्लाह साईं हेति उहे माण्हू जिन क़ुरान मजीद ॿुधो त सयूं पर क़ुरान शरीफ ते अमल न करे आई। या रब इन्न कौम इत्तखज़ू हाज़ल क़ुरआन महजूरा। ओ मुंहिंजा अल्लाह साईं मां मोहम्मद करीम दी फरियाद क़बूल करे इन्हनि खे जहन्नम जी बाहि में छुड़ाए। अल्लाह ताला प्यारे नबी मोहम्मद करीम जी फरियाद के कबूल करे उन्हनि माण्हुनि खे गीचीअ में जहन्नम जी बाहि जा घट विझराईंदो जिन माण्हुनि क़ुरान मजीद जी बेक़दरी कई क़ुरान मजीद ते अमल न कयूं। ख़ुज़ू फ़ग़ुल्लू सुम्मल जहीम सल्लू सुम्म फी सिलसिलतिन ज़रआ सबून ज़िरान फस्लुकू। जो कुरान मजीद सच्चो है, जो कुरान मजीद अल्लाह जो वास्तो तो ओ सांगी इर्द गिर्द जा गैरतमंद मुसलमान मेहरबानी करे पान के सही माना में मुसलमान बनाने की मेहनत कोशिश कुरान मजीद जे जिंदगी गुजारियो प्यारे नबी मोहम्मद करीम जी ताबेदारी पान में पैदा क्यों। समेना व अताना गुफरानक रब्बना गुफरानक रब्बना व इलैकल मसीर। वरी फरमाए कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहब्बुकुमुल्लाह व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम। वरी आवाज़ सां जो सुभान अल्लाह। अजो रोण जड़ो हाल थी वियो मुसलमान
मुसलमान भी सदाइन था, कलमा भी भरन था। प्यारे नबी मोहम्मद करीम जो गुलाम भी सदाइन था, पर हकीकत आया जो काफरन को भी लिका लताड़े व्या। मां वयम जरसे दे कंबर जे पासे दे मां के बुधायो चई बहराम इते गोठ आहे, इते खतरनाक इबरतनाक दर्दनाक हिकिड़ो वाक़ियो पेश आयो आहे। क़यामत बर्बाद थी वई आहे जो बिन पुटनि पंहिंजी सगी जीजल मां खे रात जो नशो ॾेई करे केतिरा ई महीना ज़िना कंदा रहिया। छा हालत थी आहे मुस्लमान, केड़ा हाल मुसलमानन जा बुधाया। असांजे पासे दे गड़ी यासीन में सगे पीउ पंहिंजनि न्याणियुनि टिनि सां ज़िना कंदो रहियो। वेचारनि जा ॿार भी किराईंदो रहियो। आख़िर हिम्मत करे न्याणियूं थाणे ते पहुतियूं। पी लाइ एफआईआर कराए दो रोहन भी जूं ज़ारो कता रखिन मूं पानी भी वहन तो ऐसे शेगे चवंदियूं ओए सशा बाबे असां सां वॾो ज़ुल्म कयो आहे, दरंदगी कई आहे, असां न्याणियुनि सां ज़िना कंदो रहियो आहे, असांजा ॿार किराईंदो रहियो आहे। हिन बाबे खे देर न कर, जेल जे हवाले कर, सख़्त में सख़्त सज़ा ॾे। एड़ो हाल थियो आहे मुसलमानन जो। मां छा ॿुधायां तव्हांखे मुसलमानन जा प्रकार। अल्लाहु अकबर कबीरा। भाइर भेनरुनि सां ज़िनाऊं करे रहिया आहिनि। लाहौर जे पासे ॾे भेण भाउ जी कोर्ट में निकाह कयो आहे। जज खे न ॿुधायो अथऊं त असां भेण ऐं भाउ आहियूं। अलाए छा थी वियो आहे मुसलमाननि खे। होरे कश्मीर जे पासे ॾे हिकिड़ो दरिंदे क़िस्म जो माण्हू, जानवरनि खां बि बदतर, बेहया, बेशुमाज, बेगैरत क़िस्म जो माण्हू, नंढड़ी वेचारी 5 सालनि जी न्याणीअ खे कराची जहिड़े शहर मां अगवा करे कश्मीर जे हिकिड़े घर जे कमरे में वेचारी खे बंदि करे 1.5 महीने ताईं 5 सालनि जी न्याणीअ सां ज़िना कंदो रहियो आहे। छा तव्हांखे हाल ॿुधायां मुसलमान। अञा कोरोना न अचे, अञा माकड़ न अचे, अञा मांग जो अज़ाब न अचे। कुरान मजीद में अल्लाह फरमायो ज़हरल फसाद फिल बर्रि वल बहर, ज़हरल फसाद फिल बर्रि वल बहर बिमा कसबत अयदीन नास। केड़ो गुनाह आहे जेको मुसलमाननि में न आहे। शिरक मुसलमाननि में, बेनमाज़ी मुसलमान, व्याज जा वापारी मुसलमान, रिश्वत जो कारोबार करण वारा मुसलमान, शराब पीअण वारा मुसलमान, जुआन खेॾण वारा मुसलमान, ज़िना जी बाज़ार के गरम करण वारा मुसलमान। पर बेहयाई जी इंतहा जो विया काफरन को भी मुसलमान ज़िनाऊं अॻिते हलिया विया आहिनि। काफरन में भी मां जी, भेण जी, धीअ जी, नंढनि ॿारनि जी शुनास आहे। मुसलमाननि में शुनास न रही आहे।
ओ मुसलमानो नाफरमानो याद कयो अज प्यारे नबी मोहम्मद करीम जे दुआन जे सदके अल्लाह रहम तो करेव अल्लाह बाज तो करेव हकीकत आया दसा एकड़ो सेकंड भी जीण जेड़ा ना हो मिनट दफा जी जाए दे पर अल्लाह प्यारे नबी मोहम्मद करीम जे दुआन जे सदके बाज तो फरमाए मुझे प्यारे नबी मक्के शरीफ में काबे जे तवाफ में तासा जे लाए रोई दुआऊं घुरियूं मुझे प्यारे नबी मोहम्मद करीम हाँ हजर असवद के बोसा दे तासा जे लाए दुआऊं घुरियूं मुझे प्यारे नबी मोहम्मद करीम हाँ हाँ सभा मरवा दे ड्रोड़ कंदे तासा जे लाए दुआऊं घुरियूं मुझे प्यारे नबी मोहम्मद करीम मकाम इब्राहिम दे नफल पढ़ दे तासा जे लाए दुआऊं घुरियूं मुझे प्यारे नबी हाँ हाँ आबे जमजम वारे कुवत भी तासा जे लाए दुआऊं घुरियूं मुझे प्यारे नबी अरफात जे मैदान में रोई रोई तासा जे लाए दुआऊं घुरदा रहा मिना जे मैदान में रोई रोई तासा जे लाए दुआऊं घुरदा रहा मुज़दलिफ़े में रोई रोई तासा जे लाए दुआऊं घुरदा रहा गारे हिरा में नबी साईं तासा जे लाए रोई रोई दुआऊं घुरदा रहा साईं ताइफ जी भरी बाजार में पत्थर भी खादा वो भी रोई रोई तासा जे लाए दुआऊं दा घुरन मुझो प्यारो नबी गारे सौर में तासा जे लाए दुआऊं दा घुरे मुझो प्यारो नबी मस्जिद नबी में मदीने शरीफ में दिया रात तासा जे लाए दुआऊं घुरदा रहा पंजगाना नमाज में दुआऊं घुरदा रहा पर रात जो तहज्जुद वारी नमाज में भी तासा जे लाए रोईंदा रहा फतहज्जद भी नाफिलतल लक असा यबसक असाय बसक रब्बुक मकाम महमूदा तहज्जुद वारी नमाज में तो तासा जे लाए दुआऊं घुरियूं पर मेराज वारी रात भी तासा के न विसारियो ओ वमन सुम्मदना फददल्ला फकान काब कौसैन व अदना रोई रोई नबी साईं पार तू कयूं अल्लाह के तासा ओ मुझा अल्लाह गुनाह जे करे मुझे उम्मतुन जा चेहरा मसख न कजांगा गुनाह जे करे मुझे उम्मत के भूलो बांधल न बनाए जा गुनाह जे करे मुझे उम्मत जे मथों पत्थरन जा मींहं न वसाए जा गुनाह जे करे मुझे उम्मत जे मथों बाए जा मींहं न वसाए जा गुनाह जे करे मुझे उम्मत जे मथों ओ मुझा अल्लाह जुअन जा मींहं न वसाए जा गुनाह जे करे मुझे उम्मत जी जमीन जी चक्की के खड़ाया दा आसमान गूंदो न कराए जा ओ मुझा अल्लाह गुनाह जे करे मुझे उम्मत जे मथों हज़रत नूह नबी वारो कौम ना फरमान वारो अज़ाब पानी वारो न मोकिल जांगा रब्बे अंज़िलनी मुंज़लम मुबारका व अंत खैरुल मुंज़िलीन ओ यार हे प्यारे नबी मोहम्मद करीम जी दुआन जी बरकत
जो असां जियूं था पिया हलूं चलूं था रहम तो करे रब जो अल्लाह मुझे प्यारे नबी के फरमायो कतबला नफ्सिर रहम मुझा सोना नबी तुझन दुआन जे सदके तुझे रोण जे सदके तुझन हथन जे सदके तुझे पारतन जे सदके मां अल्लाह सही पांजे मथों फैसलो तो करे छड़िया त दुनिया जे जान में मां रुगी तुझे मत जे मथों रहमी रहम कंदो मान बाज ही बाज कंदो मान कर्म ही कर्म कंदो रहंदो मान। अजीजो याद रखो अल्लाह दुनिया में राम करे तो ना फरमानो कबर क़यामत में राम रची कबर जे अज़ाब खुंड जो वडो दर्दनाक अज़ाब आ कबर जो माण्हुनि मस्करी बनायो आ कबर जे अज़ाब भोग बनायो और नाफरमानो मरो तो खबर पे तो केडो खतरनाक कबर जो अज़ाब मागे एकड़े दोस्त वीडियो देखारियो अलाए काथों जो भी वीडियो हो बहरहाल मोबाइल जी रिकॉर्डिंग हो एकड़ो जनाजो खयूं था अजी लदमी कबर में न जनाजे के दालाइन बाहिजा बबड़ उन जी कबर मुंह पे निकता माण्हुनि रड़ियूं कयूं दाहूं कयूं चीखा कयूं अल्लाह अकबर जो सदाऊं बुलंद थियूं सब भजी विया जनाजे के उछलियूं ओ मुंहिंजा अज़ीज़ो अञा ताईं वो फेसबुक ते वीडियो तव्हांखे मिलंदो ॾिसी सघो था वरी खतरनाक बाया आखिर माण्हू बाहि के विसाइण जे लाइ कबर के दा पूरन मिट्टी विझदा था वञनि कबर में मिट्टी सां कबर के भरींदा था वञनि अल्लाह जी ज़ात जो कसम आहे जॾहिं मिट्टी सां कबर भरजी वई पोइ बि ज़ोरी उहा बाहि कबर खां मिट्टीअ खां ज़मीन खां ॿाहिरि निकिती पई अचे हाणे दिलि ते हथ रखी फ़ैसिलो कयो जेका बाहि मिट्टीअ खां ज़मीन खां कबर खां ॿाहिरि निकिती पई अचे उहा अंदरि मुर्दे सां कहिड़ी हालत कंदी हूंदी थोरो सोच माण्हू चवंदा मेड़े मुला था डिजाइन मरो नाफरमानो तो खबर ओ कराची में बरसात जे करे एकड़ी कबर के सोराख थी पियो उन मुंह बे नाग निकता उन मुंह बे बलायूं निकतियूं उन मुंह बे मिछां विछूं बे निकता किस्मे किस्मे उन मुंह बे जीत निकता एकड़े नौजवान छोकरे वो वीडियो रिकॉर्ड कियो फेसबुक ते चाड़ियो चई त हे व्याजे जी कबर आ दुनिया जे जहान में व्याज जो व्यापार कंदो रहियो अल्लाह दुनिया में त प्यारे नबी मोहम्मद करीम जे दुआन जे सदके रहम के बाकी कबर अल्लाह से जीतन सा बलाम सा नागने विछुन सा भरे छड़िया ता हिन जे दिसी सगो ता कबर के मीह जे करे सोराग निकतो आ त हिन जे कबर मु नाग बलायूं जीत विछूं पिया निकरन।